नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ता से तव्हांखे लाड़काणे खां ख़बर ॾींदा हलूं त शहीद मोहतरम बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी एम्प्लॉइज़ वेलफेयर एसोसिएशन शेवा लाड़काणो जे मुलाज़िम तरफ़ां पंहिंजे जाइज़ मसइलनि लाइ 26 ॾींहं बेइतजाज जारी आहे। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो लाड़काणे में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर अब्दुल ख़ालिक जागरानी। लाड़काणो शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी एम्प्लॉइज़ वेलफेयर एसोसिएशन शेवा लाड़काणो जे मुलाज़िम तरफ़ां पंहिंजे जाइज़ मसइलनि लाइ 26 ॾींहंनि खां चांडका मेडिकल कॉलेज जे मेन गेट अॻियां एहतिजाजी धरणो लॻाए वेठल अॻुवाणनि ऐं शेवा जे सदर ज़ुल्फ़कार अली शर ऐं जनरल सेक्रेटरी नूर मोहम्मद हुलियो ऐं ॿियनि अॻुवाणनि गवर्नमेंट ऑफ सिंध वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह साहब ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खां इहो मुतालबो कयो आहे त असांजा जाइज़ मसइला हल कया वञनि, न त ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वसी कयो वेंदो। अब्दुल ख़ालिक, अवामी न्यूज़, लाड़काणो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।